जय माताजी मित्रों, भोजविया स्टूडियो चैनल में तमारू स्वागत है। हूँ छू रागजी भोजविया स्टूडियो विच्छ्याथी। हाल तमे जोई रह्या छो भोजविया स्टूडियो चैनल। अत्यारे तमे जे जोई रह्या छो ए विडियो तमने पसंद आवे लाइक करो, शेर करो अने कॉमेंट करो अने अमारी चैनल ने सब्सक्राइब करो, भोजविया स्टूडियो चैनल। थैंक यू, आभार, जय माताजी। हवन ले जो रे मां, आकाश हवन ले जो रे मां, हवन ले जो रे मारी मां रघुना पोकारनी देवी मारी उजळवाईनी पेढीनो विहामो जहवा सेवा में करवी रे मां पूजा में करवी रे तारी पूजा में करवी रे मां जगाय देवी रे मारा अगत देवी रे मारा मेलनी देवी रे मां सोलंकी पुल्हा सोलंकी पुल्हा भोजविया स्टूडियो रागजी मेलडी देवी रे मारा मेलडी देवी रे मारा मेलडी देवी रे मंदर आवो रे मां मढ़ आवो रे वदा भवानी देवी रे देवी रे मारा कुलनी देवी रे दादा जतानी देवी रे आकाश आकाश मंगलानी देवी रे दादा दथुनी देवी रे दादा हीरानी देवी रे भवानी देवी रे दादा मंगलानी देवी रे दादा दथुनी देवी रे केजानी देवी रे दादा भवानी देवी रे दादा हियावी देवी रे खादी देवी रे दादा केजानी देवी रे दादा भवानी देवी रे रखानी देवी रे मारा नगाय देवी रे मारा नगाय देवी रे नगाय देवी रे मारा नगाय देवी रे मारा नगाय देवी रे रखा बापा रे मारा जोगणी देवी रे मारा बाबा देव रे टोटल देवी रे मारा अड़क कोई देवी रे मारा रखा रे बाबा आखी रात जेने सेवा आपी से जेने रोटली वणी से ई जे मित्र मंडल से हंधाय आया रमवा आओ बधावी आओ कारण के आखी रात ना सेवा में आता घड़ी का आया मौज करो
ભાઈ ગલાલ વાળા એ ભાઈ રવા દે ભલા માણા એક તો હાવ અવાજ દે આ ભાળે બાપાની વસ્તી રમતી હોય અને મારી માત ગાવડી હોય પ્રભાતનો પોર હોય આ છેલ્લું જીલોની છેલ્લી કડી છે પછી આપણે કાર્યક્રમ વિરામ આપવાનો થાય હા એમ કવિ કહેતા શું કહે છે આકા પ્રભાતે પોરે મના માંડવા નાચા પ્રભાતે પોરે મના માંડવા નાચા માંડવે તો ગાય આવે હું મારી પાયો
સગાય માત કી. આયા આપણે સગાય વાણવટી માં અબશ્રી માં નાલડી માં જતમાલ બાબા ભગવાન દાદાની મંગલા દાદાની રઘા દાદા સર્વે વડવાની અસલ્ય બધાણ વાળીની રામજીની દેવીની મારી નાચની દેવીઓની રખા બાપા ચાર બાયુ માત કી જોગણી માત કી મામા દેવની તારની દેવીની દેવણુ નાથની દેવીઓની અબદબ ગુરુ મહારાજ કી અબદબ માત પિતા કી કાળ ભૈરવ દાદા સનાતન ધર્મ પ્રેમ સંબંધ પાર્વતી પતિ હર હર મહાદેવ ભોજેગા સ્ટુડિયો હા મારું આકાશ સંતોષ બેન મારો ડાક માસ્ટર અજીતભાઈ લોરિયાની મોજ અજીતભાઈ લોરિયાની મોજ મોજના મામાની મોજ સુભાષ બેન્ચો માસ્ટર સુભાષ બેન્ચો માસ્ટર આયા આપણે કાર્યક્રમને વિરામ આપીએ ફરી પાછો આવી માં ભગવતીની દયા થશે ત્યારે પછી પાછા અહીંથી શરૂઆત કરશું ત્યારે પાછા મોજ કરશું ત્યાં સુધી અસ્તુ જય ભગવાન જય માતાજી બોલું ચાલુ માફ કરજો.